सुने हंव यशवंत साहू भी एक आईडी उड़ा गे हे रे। हाँ। ए इंसान मन हे ना, का बतावंव मैं। देख के रे बेटा, ओती गली कोती मत जाबे गाड़ी मोटर के। देख तो कार रौंदा गे। कोन लइका के खिलौना रेता गे राजा भाई। चल तो ओकर बर हमन नवा लेके लाबो। कोन रोगही रोगहा मन मोर हाँसत खेलत लइका ला रोवा दिन। देख तो भैया, पुर्रुक लइका के खिलौना रेत के भागत गाड़ी वाले हा। अउ लइका कहूँ थोड़ा बहुत एती तेती करतिस त कहीं कुछ हो जातिस त। ए साले गाड़ी वाले मन देख के चलाबे नइ करय। केहे हंव रे गली कोती मत खेल कहिके। ए रोगहा गाड़ी वाले मन के आँखी नइ दिखे। मोर लइका गाड़ी रौंद कुचर के नाश करके चल दिस। हव, धीरे बांधे चलाही कहिके नइ कहय। आवन दे मन ला वापसी म घेर के मारबो सारे मन ला। चुप बेटा चुप रे, तोर पापा ल कहिके तोर बर नवा गाड़ी लेवाहूँ। ओ देख आगे सारे मन, चलो छोड़बो। जा रे, ओ डिक्की म सामान हे ना, तेला निकाल। कइसे बे, सोच नइ चला सकस? लइका गाड़ी ह टूट गे। अरे नहीं गा, ओकर सामान लेके गाड़ी चला सकता जा गाड़ी ला रे। दा, ए गा, हमन ह जानबूझ के ओकर गाड़ी नइ टोरेन, जाने से खुंदा गिसे, त ओकर बर हमन नवा गाड़ी लाय ल गे रहेन। ए दे, ए दे गाड़ी, ए दे। निपोर जतका खिलौना नइ हे, ओखर ले जादा तुमन मार मार के फुलो डरे हो। आ ददा। लेन कइसे करबे, कभू कभू हो जाथे, खिलौना ल दे होता है, जा रहा हूँ। ए, चल ना, चल, तोर आ बइठ, मोर ससुराल ले आबो। ओ दरी ओखर कपड़ा ल पहिन के गे रहेन, बेइज्जती करे रिहिसे, ए दरी अपन कपड़ा ल पहिने, अउ नवा घलो हवय। ले चल। हाँ, ले चल, चल आ बइठ। फेर यार, त विचित्र मनखे, ट्रैक्टर म कोन अपन ससुरार जाथे? अब ससुरार कोती ट्रैक्टर धर के आय रहेंव, त बैल धरत चल देथंव कहिके त, अब फेर कहाँ 10 घलो लाय बर आत रइहूँ। फेर यार, कब के ढाबा म मुर्गा खाएन, सुरता नइ हे, तोर ससुरार घर म खवाबे ना। अरे ले ना त पगला, अपन सास नइ ससुर ला कहिके तोर बर मुर्गा बनवात हंव। ले त बने ट्रैक्टर ला भगात ले, सबर नइ होथे। हाँ, हाँ। या, दमांद बाबू आहे। ले वो, चलो उतरा, उतरा, यही घर आय। निकलत नइ हे रे चाबी ह। ए लवा पानी। पाँव परत हंव माँ। खुश रही। अब मोर सुंदरी कहाँ हे, नइ दिखत हे? ओह तरिया नहाय बर गे हेवय। एह कोन ए? ए मोर संगीता, बिचारा मन घर कुकरी चुरे नइ त ससुरार म खवाबे कहिस त ला ले हंव। ले का होगे, तोर पापा ल कहिके मंगवा देथंव, लेवा हाथ गोड़ ला धोवा। हाँ। फेर तैं कइसे हस राजा भाई? ओ मोला पूछिस त तैं इंखर घर कुकरी साग नइ चुरे कहिके, कुकरी के लालच म आहे कहिके काबर केहे हस? अरे अचानचक री बोल पारे हंव भाई, ए दरी नइ बोलंव यार, चल। पाल। आनंद रह, खुश रह। बढ़िया, बढ़िया। कतका बे आए? ए, जादा बेर नइ होय, अभी आय हन। ले का होगे बने हे बाबू कोन? ए मोर पड़ोसी संगीता हे, ठलहा रिहिस त ला ले हंव। अउ ससुरार म कुकरी खवाबे कहत रहे त मंगवाय हंव। ले का होगे, हमरे घर खा ली, इंखर घर नइ चुरे कहिथस त। ले आवा बेटा, खाहा चुर गे। तैं तो ओला कुकरी साग के बारे म नइ बोलंव कहत रहे, फेर तैं काबर बोले हस? कइसे कइसे म कहि पारे हंव भाई, ले ना यार, ए दरी नइ कहंव। ए दरी बोलबे त फेर गलत हो जाही ना। ए लवा सब्जी रोटी। का करत ह गोय? तैं ह कब के आय हस? ए, आजे त आय हंव गा। अब ए ह कोन ए, भारी दबावत हे? ए ह मोर संगी ए, ठलहा रहिस त ला ले हंव। अउ ससुरार म मुर्गा खवाबे कहिस त मुर्गा बनवाय हंव। काहे बिचारा मन घर नइ चुरे गा, त एकदम दबा के खावत हे। है नी यार? मोर निपोर नइ खाय रे सारा, जब तक मोर मुर्गा खवाय नइ लायस, तब तक मोर बेइज्जती कर देस। अरे खा ले न भाई, रुक ना यार, खा ले न यार, अब नइ कहंव भाई, खा ले न यार। मोर निपोर नइ खाय रे सारा, मोर बेइज्जती बस करात हे, चल तहीं खा। ले आजा, दू अंडा के आमलेट मोर बर बना। हाँ, होगे भाई। हवे तो हो गे, लेग। ए दे, अही मेर बइठे हन, खा पी के उठ के जात रहिबो, देबो पइसा ला। अरे नहीं भइया, पइसा ला अभी देव, ओती बर तुमन खात पियत रहिथा, त फेर भुला जाव। कतेक झन के ला हम सुरता रखबो, पहिली पइसा ला देव, ओखर बाद तैं जाबे। अरे दे दे न यार, आखिर देना तो हे। बन गे राजा। जलेश्वर, सौरभ भइया ल दू अंडा के आमलेट दे के आ तो। हाँ। अउ पीबे त? ए, दू अंडा के भुंजी बना रे। हाँ भइया। अरे चल ना, ओती बइठ। अरे रुक ना यार, दू अंडा के भुंजी बनात हंव। ए भाई, सिधाई से रहो ना, हमार दू ठन अंडा ल फोड़ दे। बे, तैं हमला सिखाबे रे, तोर दू अंडा कतका होइस हे? सात दूनी 15 ना, देख रिस नहीं लगता हे, 20 रुपया दे ला। अबे, पकड़ तोर 20 अउ अंडा भुजी बना के जल्दी दे। अउ कुछु बोलबे ना, सब्बो अंडा तोर मुड़ी म फोड़ दंव। काखर मुड़ी ल फोरबे? अरे बहुत बेर होगे तुमन ला मेर कचर कचर करत। अरे जेन लेना हे तेन लो, चुपचाप निकलो, समझे? ए भाई, ये जादा बोलत। तैं हमला समझाबे रे? अरे तुमन एमे कचर करहू, तुमन ला समझाहूं। अरे छोड़ ना राजा भाई, अइसना हमन ला रोज के मिलत रहिथे। अरे तोला मारिस हे हा। ए ले, मार दे ना, का करबे? अरे सारा तैं मोर भाई ल मारे रे। जलेश्वर मार सारा मन ला। मोर भाई मारबे? छोड़ साले हो। रे जलेश्वर, तैं पुलिस थाना फोन कर अउ एकर गोड़ ला धर के तीर। साहब, ये हमार चकरभट्टा के चखना सेंटर में लड़ई माते, थोड़ा जल्दी आ तो। अबे छोड़ ना बे सारा, छोड़ ना बे। ये बुलडोजर असन शरीर ला फरफटी ऊपर चढ़ावे बाँचही रे सारा, उतर न रे सारा। कोन हे रे मोर कंधा ल धरथे साले हा? ददा रे पुलिस। ए, साहब, इमन बहुत दादागिरी करत रहिथे पी के, अउ अभियो घलो पिए हे, देख ना। थाना लेग एला। अरे थाना झन लेग साहब, एक झन ला सोटे रहे नहीं, ओइसने इहू मन ला सोट, बहुत हुल्लड़ी करथे, बता इमन ला। हाँ, बने कहे। ए दादा, नशा उतर गे, मत मारन साहब, मत मारन गा, ए दादा। कतेकन पास राजा? ए दे बनेच कन पाए हँव दू साग के। अरे एक साग ल बिहनिया खा लेबो, अउ एक साग ल रात कन खा लेबो। तोरे बने हे राजा, हमर जाली म तो पूरा लकड़ी पत्ता आवत हवय, मछरी के तो अते पता नहीं हे। तुहू मन अंते खेलव निपोर, तुहू मन पहा, ओमे फंसबे नहीं करत, अइसन जगह म लगाए हँव। ले बने खेल, थोड़ बहुत जादा फंसही त हमू ल एक आध साग के दे देबे। ले ना हव देहूँ। ले चल सौरभ। ए सारा मन कउहा पावत हमरे आगू म जाली लगा दे, हमर म एको ठन नहीं आवत निपोर, इखर जाली ल हेर के मेले लगही। कइसे राजा, भारी झोलत हस? अरे सब ऊपर वाले के किरपा हे भाई। अरे तोरो म फंसही ना हड़बड़ा झन। सब ल तैं आगू म फंसावत हच रे सारा, अउ तोरो म फंसही कहत हच। हव फंसही, फंसही। ए ददा रे, अकउहा भूख लगे ल धर लिस, पेट ह बाजत हे। ओमकार ला भेज दहूँ। हव, ओतका म देला देखे ल कहि देथंव। मैं एक कौरा खा के आत हंव, त देखबे थोकन भाई। हाँ, तैं आराम से खा के आ, एती तोर जाली ल हमन देखबो, है ना यार? ए दे अम्मा, डेमचुल टेंगना मछरी ला हवो। देखा भैया। अरे देखा नहीं रे, वो टिल्ली मन के नरवा म ना जाली खेले हंव, उदित के जाली के आगू म just लगाए हंव। जा देखबे, वो सारा चोरा कुछु करे झन। जा, जा, जा। अरे साला। ए मेर तो हमर जाली हे नहीं हे। कोन सारा देखना मन हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, देखे नहीं सकत हे, उंखर घर म चाउर के फूका परही रे सारा हो। अरे साले चिर्री, तैं काबर कोनो ल गारी देथस बे? तैं कुछु नहीं करे, तैं चिंगरी असन टिंग ले काबर कूदत हच रे सारा? साले चिर्री, नान कन नहीं हच, एक थपरा मारहूँ तही मेर मुत डरबे बे। रुक ना भैया, लान दे त फेर बताहूँ हमर जाली ल उखाड़ के फेंके हव। अरे का हो गे रे, तैं घर में काबर कचर करत हस? देख ना, हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, तैं गे त सारा न देखना मन। हे, बने होइस रे सारा हो, हमर जाली ल उखाड़ के फेंके ह, तुंहर जालिये बोहा गे। ए, कतका बेर आही सरपंच बस ह यार, माँ कसम पूरा अगोरत अगोरत एमे दिन पहा गे। दिन पहावय चाहे रात पहावय, बइहा दोती वाला देख, टूरी मन मस्त देखत हे। अरे हव भैया, हमरे डहर ला देखत हे, हमरे बारे में चर्चा चलत अइसे लगत हे। सकल न सूरत, नवा नवा कपड़ा पहिन ले हे, हीरो बाबू बरोबर खड़े हे। अरे तू मन अइसन झन करा रे। अरे तैं नहीं जानस ना का, देख ना का, का सुघर देखत हे। ले चल ना, तो कहीं हीरोगिरी निकालथन, ले चला। अरे जावत हे निपोर। अरे बस ला देखो, ओला छोड़ा। भारी हीरो बाबू बने खड़े हे ना, आज इकर हीरोगिरी निकालथन। ए राजा भाई, ओ दे टूरी मन फेर हमरे कोती आवत हे। लुच्छा नाथ खड़े हन ना, त हमरे कोती आवत लिफ्ट देही तइसे लगत मोला तो। मोला तो गड़बड़ लगत राजा। अरे नहीं कुछ होगा, मैं हवँ, तैं टेंशन मत ले। इमन ला त मया करइया समझत रहेन राजा भाई, इमन तो पानी फेरइया निकल गए। तुमन ला कहे रे साले हो, मोर बात ला नहीं माने हो, तुहरे चक्कर में आए दे पूरा चिखला म चोरो वोर पियो चल दी। ए दादा, का हो गे गा? गाड़ी वाले भैया कइसे बुता गे गा? गाड़ी चालू करना गा। ओ दे राजा भाई, ओकर गाड़ी बुझाय गे, चल तुमन ला बताबो। ए दादा, दीदी, ओमन आवत हे, कइसे करबो? ए भैया, जल्दी चालू करना गाड़ी ला। ए मैडम, चलो गाड़ी ले उतरो अउ पूरा हमर कपड़ा ल जेन गंदा करे हो ना तुमन, चलो चकाचक निरमा म धो के दो हमला। कइसे हमन तो ठेका ले हन का? चिखला ल तुमन छिटकारे हो, ठेका तुमन लुहू ना, निरमा साबुन फोकट म आथे का? निरमा साबुन ले ना, ए धर पैसा अउ जाके धो लुहू। ए मैडम, ए धर अपन पैसा ला, ओ दे आगू म दुकान हे, निरमा साबुन लेके आओ अउ हमर कपड़ा ल एकदम साफ धोवा, तभे तुमन ला एमेर ले जान देबो। कइसे रे? हव। तुहर कुर्ता, तुहर कुर्ता ला मोर जूती घलो नहीं धोय। अरे राजा, तैं खरसू पंगा झन ले रे, मन बड़े घर के टूरी हे तइसे लागत हे। अरे बड़े घर के टूरी हे त कइसे? जावा निरमा साबुन लेके आवा, नहीं तुहर चारों टायर ला पंचर कर देबो। कइसे रे? हव। ओ दीदी मन बर लेगत हन ना हमन कुर्ता, ओही ला दे देथन। आय हमन तुमन नया कुर्ता देथन, ओला पहिन ला। हाँ, ये बने हे। हव, हव, नवा कुर्ता दे दा, हमन ओही ल पहिन लेबो। अरे नहीं, हमन तुहर दे कपड़ा ल नहीं पहिरन। तुमन जेन हमर कपड़ा ल गंदा करे हो ना, ओला तुमन धो के देवा, तेन ला पहिनबो हम हा। नहीं राजा भाई, देवन धक नहीं, अइसे म इंखर कपड़ा ल बाद म देख के इंखर सुरता करबो। हाँ, हाँ, पहिन लेबो। ले दे कपड़ा ला। ए लेवा, जावा, एला पहिन लवा। ए, चला। ए राजा, फेर ए कपड़ा ल मोर पहिरे के मन नहीं चलत। अरे कुछु नहीं होना, एक नंबर दिखबो, नवा कुर्ता हे, चल तो तैं हा। अब देखबे, उमन कतका सुघर परी लगही। ए दादा, ए निपोर हमला त इमन साया पोलका पहिरा पूरा परी बना दिस रे। कैसेट पलट गे का रे? दादा। ए जलेश्वर, तैं तो एकदम जलेश्वरी असन दिखत हस। राजा, तैं पूरा एकदम रानी कस दिखत हस। ए सरपंच, तैं सरपंचिन असन दिखत हस। उदित, अब तैं चंदैनिन असन दिखत हस। तुमन ला बरजे हंव रे साले हो, टूरी के चक्कर म झन परा कहिके, दे साया पोलका ल पहिरा के गम्मत के परी बना दिस न। छी दई, हम परी नहीं, हम परा हन। साले सब तोरे सेती आय, तहीं जादा देख देख के बेलबेलात रहे। अरे कतका बेर फदकाहा गा, जल्दी ट्रैक्टर ला बुलावा ना, अइसन हम दूसर के ठेका ले हन, ओमा चल देबो। कइसे दीदी? अरे अभीच्चे त लगाय रहेंव दीदी, ओके पितला लगाऊं वो, तुमन घेरी बेरी लेथा उही उही ला। हाँ, त ठलहा बइठे रही का गा, दूसर के ठेका ले हन, तेमा नइ जाबो। बने त कहत नोनी ह, तोरे भरोसा म थोरे बइठे रहिबो, अउ दूसर जगह म रेंग देबो। अरे देखे दे, तुंहरे आगू म लगावत हंव। ट्रैक्टर वाले, हाँ, स्पीकर म करे हंव। कोन ए रे सारा चोर मन, सुघर हगनो नइ धर। अरे आवत तो हंव यार, ए दे सेप्टिक भीतरी घुसरे हंव, सुघर बइठनो नइ सकत हंव, आवत तो हंव। अरे ओ दे त आवत हे का, तुहू मन उही उही लेथा, थोर बहुत अगोरे नइ सका। ए अम्मा, भात लाए हंव, कढ़ी बनाए हे दीदी ह। ओ दे मोर बेटा भात धर के आ गे, अब ले ट्रैक्टर आए नहीं हे, अइसने म कमा के खा डरबो। एहू बने कहत हे, अइसने म तो हम कमा के खा लेबो। ए दे 10 बज गे, अब ले तो ट्रैक्टर ह नइ आए, एक घाव फोन लगा न ओला। अरे आ ना यार, बनिहार मन के उही उही बात ला सुन सुन के मोर मुड़ी ह पिराय ल धर लिस। अरे नहीं, आज झन आ ल कहि ओला। ए दे आत हंव भाई, 5 मिनट म तोर खेत तीर पहुंच जाहूं। हाँ, जल्दी आ, बनिहार मन अगोरत खेत म खड़े हे, अउ दूसर खेत म चल देबो कहत हे, जल्दी आ। चला वो जल्दी, भूख लगत हे, जाथन खाबो। अरे राह ना दीदी, अभी नहीं खाने में ला, सीधा जाबो। अरे बने त कहत नोनी ह, कतेक बेर ले अगोरबो, नइ रहन हमन, चला चला। अरे रुक ना चाचा, रुक ना दीदी, अरे आते हैं गा 5 मिनट में, आ जाही गा, खेत में पहुंच गए। हमन नइ रुकन गा, हमर अउ बुता हे। अरे निपोर बनिहारो मन भाग गे रे, वो अब ले सारा ट्रैक्टर वाले नइ आहे। अरे सारा ते ट्रैक्टर वाले, तोला बतात हंव। ए राजा, चल। का निपोर के बेरा म आहे, सब बनिहार मन ह चल दिस ता। मैं का करंव, बनिहार भाग गे त यार। तैं ह कुछु नइ करा, जब जेन करना हे मैं करहूं। ए अमित, अरे सब तुमन का करत हव निपोर, का मछरी उछरी धरत हव? अरे चल ना, मैं तुंहर बर जुगाड़ जमात हंव। हाँ ले वो चलाओ, जल्दी बइठो, बइठो, बइठो। हाँ ले बइठ, बइठ। ए, कहाँ जात हस जलेश्वर? ए दे डोलिया खार जात हंव जोते ला। डोलिया खार तो हमू मन जावत हन। डोलिया खार एहू मन जावत हे, अब मोर काम हे तेला मैं निपटा लेथंव, धान रखे तेला इमन ला दे देथंव, समारू के ट्यूबवेल म छोड़ दे, एहू मन तो डोलिया खार जावत हे। ए धान रखे तेला डोलिया खार समारू के ट्यूबवेल म छोड़ देबे ना। ले ना हो रख। लेवा चलो उतरा। फेर एमेर सब ला काबर उतारत हन गा? अरे एला कोन लाइस यार? ए, महीं त लाय हंव। चला मैं कहत हंव तइसने कर, एला धर के उतारा चला। ए चेतन, दे धान ला थोड़ा जल्दी तौल तो। समारू ल पूछथंव तब ले नइ आय कहिथे, निपोरे मन कति चल दे धान ला धर के। ए जलेश्वर फोन लगावत हे, नइ उठान। ए फोने नइ उठात रे। फेर लगावत हे। अरे काट ना। का करंव मैं, फोन ला नइ उठात हे। बने 1700-1800 हो जही ना। हाँ। अउ धान ला बेच देन, कोनो भी गिर गिस अइसे कहि देबो जलेश्वर ला। सारा चोर मन के चक्कर म माथा पिराय लगिस, वो दे दुकान हे ठंडा पी। ए भाई, तुम्हर 1920 रुपया होइस हे। 480 आही, तोर, मोर, अउ एखर, अउ तोर, है ना? अउ मोर? सारा चोर हो, मैं सुघर तुमन ला धान ला दिही कहिके दे रहेंव, त तुमन एती बेचे ला आय हव। नहीं यार, तोहिन धरातेन पइसा ला, बेचे भर हन, तोहिन दे रहितेन पइसा ला, हन मनीष? हमार काबर हे के कहीं ना रे सारा।